बकरी कहली खोसू से दाढ़ी आपन बनवा लेतो। बकरी कहली खोसू से दाढ़ी आपन बनवा लेतो। पर्चा दाखिला हो गई, डेंटिंग पेंटिंग करा लेतो। खोसू कहले माई रे नवरातन अभी बीते दे। खोसू कहले माई रे नवरातन अभी बीते दे। दाढ़ी कहियो बनबे करी, चमचन के अभी जूटे दे। राय मसौदा चलो ताटे कहियो पार्टी करी है सो। जान हमार बची नाही, थरिया आपन भरी है सो। कौनो खाई सीरा गोड़ी, कौनो खाई पचौनी के, कौनो तो कलेजा खाई सिरुआ भात में सौनी के। इहे बतिया सोच सोच के मनवा हमार घबरा जाला। नाम ओकर धर्म नाही, चुस्ता खातिर खिसिया जाला। देखत चलू कोटे खातिर कहिया निकलत मुहूर्त बा। कम जाने में सौधब नाही, ढेर जाने के जरूरत बा।